रउरा सबके कौन और अक्षरा के एगो खास चीज देखावत बानी। इंटरनेशनल आईफा अवार्ड में कौन और अक्षरा भोजपुरी गाना राते दिया बुता के पिया क्या क्या किया और जोरदार ठुमका लगौलन। तो रउरा सब देखी। रउरा सबके कौन और अक्षरा के एगो खास चीज देखावत बानी। इंटरनेशनल आईफा अवार्ड में कौन और अक्षरा भोजपुरी गाना राते दिया बुता के पिया क्या क्या किया और जोरदार ठुमका लगौलन। तो रउरा सब देखी।